कहाँ चलही 1000 म महीना? नहीं चल सके भैया, गुजारा 1000 म नहीं चल सके। त पहिली वाले सरकार तो एको रुपया नहीं देवत रहिस। हाँ, नहीं देत रहिस हवय। मतलब लिस्ट में मतलब हमन के नाम ह आ गे कि कहत हे, लेकिन अभी न एकदम कंफर्म नहीं होए हे। 1000 में गुजारा तो नहीं होय, लेकिन सरकार ला धन्यवाद देना है कि हमर लिए इतना कुछ करत हे। अउ कहीं काम करथव कि नहीं करव, रोजगार गारंटी वगैरह है? नहीं, अभी तो का करबो, सब वो खर्चा त, चार झन लोग लइका हे, तेमा सब खर्चा पानी जाथे, अउ का करबो, राशन पानी। कैसे लगथे सरकार के ये योजना, गारंटी है? नहीं। दे दी, गारंटी है? अब कोला काम मिलही त पता चलही, अले बता ना, नहीं है। अब आही त पता चलही रे भैया, अभी नहीं पता चलही। देख, एक बात और है। लिस्ट में बात करथन। दीदी, आप मन महतारी वंदन योजना के फॉर्म भराए रहिस हे, भरे हो कि नहीं भरे? हाँ, भरे हवन। अच्छा, अभी सरकार लिस्ट जारी कर दे, कोन ला पैसा मिलही, कोन ला नहीं मिले, तो नाम आहे कि नहीं आहे? आहे भाई। आहे। हाँ। तुम्हारे घर में कोन कोन ला मिलही? हमर तीनों कोई मिलही, हमर जेठानी दोनों कोई, हमर सास, मोला चार झन ला मिलही। अच्छा, मोबाइल नंबर अलग अलग दे रहे हो नहीं? हाँ, अलग अलग दे रहे हन। हमर मोबाइल नंबर एके ठन मोबाइल नंबर दे, ते मन ला नहीं मिलत, एक झन बस ला मिलत। अलग अलग दे हवन, तीन भाई है, तीनों झन के दे हवन। त कैसे लगत हे आप मन ला, 1000 में गुजारा हो जाही कि अउ चाहिए? नहीं भैया, वो कैसे लगथे? पूरा मोबाइल में आही त गारी दी दादा, मैं नहीं बोला। कैसे लगथे सरकार के ये योजना? आई? कहाँ चलही 1000 म महीना? नहीं चल सके भैया, गुजारा 1000 म नहीं चल सके। त पहिली वाले सरकार तो एको रुपया नहीं देवत रहिस। हाँ, नहीं देत रहिस हवय। त ये वाला कैसे लगथे? ठीक हवय। हाँ। अभी चुनाव आने वाला है, पंजा अउ कमल के। कामा वोट दू? अब जेमा मन लगा तेमा देबो। ठीक, ठीक। चलो ठीक है, वो बात करथन आगे महिला मन से। बिल्कुल बने रहो वीडियो में, अउ अन्य महिला मन से आप मन ला मिलाबो, ए तरफ घूमथो, देखथन। ये हमर गांव भैया जी आए सब्जी बेचे बर, तो ये दीदी से बात करथन। दीदी रुक तो थोड़ा से, महतारी वंदन योजना में फॉर्म भरेस नहीं? हाँ। अच्छा, तो नाम लिस्ट में आए कि नहीं आए? आगे का किसे? अच्छा, के झन भरे हो घर में तुम्हारे? तीन झन। तीन झन भरे हो। कैसे पता चलिस लिस्ट में नाम आइस ते? अब मैं अब यहाँ गांव में, यहाँ शहर में हवा, गांव तरफ के त आगे बोलत रहिस गांव के मन हा। अच्छा। हाँ। 1000 देवत हे सरकार ह, कैसे लगथे? मतलब लिस्ट में मतलब हमन के नाम ह आ गे कि कहत हे, लेकिन अभी न एकदम कंफर्म नहीं होए हे। हाँ, पूरा बन गए करके। 8 तारीख के पैसा मिलने वाला है, कैसे लगथे? अब 8 तारीख मिले तो अब देली तो पता चलही ना। गारंटी नहीं लगेगा मोदी के? अब का पता भैया, अब गारंटी है का है, तब अब आखिर देखबो, अब कान में सुनबो तब पता चलही। अब मैं बाजार कर रहा है, मोला खड़ा करा दे। ले ले, वही पूछे बर आए रहे कि महतारी वंदन योजना लेके महिला मन कतेक उत्साहित है, कैसे लगथे तोला, खुशी लगथे कि का लगथे? अब खुशी का भैया, अतका ये में अब सरकार अब देवत हे, त खुशी आही कि नहीं आही? काबर पुराना सरकार तो उतना नहीं देत रहिस। हाँ, हाँ। अच्छा। अब देखत हन, अब सरकार ह महतारी मन ला ओतका में हे करे तब देवत के। अउ कहीं योजना में आपके घर में कोनो पैसा मिलथे का? नहीं। नहीं मिला है? अच्छा। आहे तेला। दीदी, आप मन महतारी वंदन योजना में फॉर्म भरे हो कि नहीं भरे? भरे हन। अच्छा, तो लिस्ट में नाम आ गए हे? हाँ। अच्छा, कैसे पता चलिस? पंचायत में। आंगनबाड़ी? हाँ, आंगनबाड़ी में। अच्छा, वो तुम्हारे घर में कौन कौन ला मिलने वाला है योजना का लाभ? हमर यहाँ मोर माँ है, मोर बहन है, मोला, एमन ला सब मिले। अच्छा, मोबाइल नंबर, सबो झन के नाम आए नहीं, सबो झन के? हाँ, सब झन के नाम आए। कैसे लगथे सरकार के ये योजना, बढ़िया है? बहुत बढ़िया। अच्छा, अउ का कहना चाहबे सरकार ला एकर बारे में? 1000 में गुजारा हो जाही? नहीं, 1000 में गुजारा तो नहीं होय, लेकिन सरकार ला धन्यवाद देना है कि हमर लिए इतना कुछ करत हे। अउ कहीं काम करथव कि नहीं करव, रोजगार गारंटी वगैरह है? नहीं, अभी तो कुछ नहीं करत हे। अच्छा, सरकार के अउ कोनो योजना के लाभ लेथव आप मन? हाँ, बहुत कुछ लाभ मिले हे। का का योजना के लाभ लेथव? हमन ह अभी जैसे गैस के बारे में है, अच्छा, उज्ज्वला योजना के लाभ मिलत उज्ज्वला योजना है, आवास योजना है, ऐसे बहुत सिलाई योजना है, बहुत सारे योजना के लाभ। अच्छा, सरकार कहे रहिस हे 500 में गैस सिलेंडर देबो कहिके, तो योजना के अभी का होइस हे, मिलत हे? नहीं, नहीं, अभी तो ओकर बारे में पता नहीं है। लोकसभा चुनाव आने वाला है, पंजा अउ कमल के, आप मन कहाँ वोट देना चाहू? काबर कि ये जो योजना चालू करे, कमल छाप वाले मन करे, तो कहाँ दुहू आप मन? हाँ, अब ये सरकार ला देख के हमन देबो, एला नहीं बताओं मैं। अच्छा, तो ये 1000 वाले योजना से कोई रिलेटेड नहीं है ना चुनाव? नहीं, नहीं। चलो ठीक। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो, अउ महिला मन से आप मन ला मिलाबो बाजार में, अभी बहुत सारा महिला है, ओकर मन से बातचीत करबो। बिल्कुल बने रहो वीडियो में हमर। भाई, अपन जानना चाहत रहेन कि महतारी वंदन योजना लेके महिला मन कतेक उत्साहित है, कतेक खुशी है, का लगथे तोला? कैसे लगथे? बढ़िया लगत नहीं? एक-एक हजार खाता में आही त। अब जे मिलथे भाई, ओ दरी तो मिले रहिस 5000, अभी तो एक अभी झोंके नहीं है ना, मिली तो पता चलही, बता। का के मिले रहिस 5000? ओ दरी अउ का हे वाला, भूमि वाला का के, त अउ दिही का सेवा, खेत खार नहीं ते करवा।